गुरु के बाना को धर के उखाना जी, गुरु के बाना को धर के उखाना। अरे तूने उखाना जी, मैंने उखाना, अउ तूने उखाना जी, मैंने उखाना। अउ गोसइया बर्तन मांजत हवय, अउ बाई करे बहाना जी। गुरु के बाना को धर के उखाना जी, अउ गुरु के बाना को धर के उखाना। नाश्ता बन गे का जी? आज थोकन बेरा लगही, बासी ल कन खा लेना। देहाती गंवार, मैं तोला बासी खवइया कस दिखथंव? नौकरी वाली होके मैं बासी खाहूं? बने लगत रे बाबू, भोग रे भोग, भोग। एकरे सेती केहेंव तोला, शहर के टूरी सन बिहाव झन कर, मोर बात ला मानबे त, हैं? शहर के टूरी लाहस, नौकरी वाले चाहिए, नौकरी वाले चाहिए। ले भोग, भोग चाट, नौकरी वाले। भाई। हाँ, हाँ। बइला भैंसा मन ला काछा म बदली करथे, उसने बाई मन बदली नहीं होय का? अरे चुप रे, बाई मन बदली होही कोई बइला भैंसा टाइप के? सूर्य ग्रहण अउ चंद्र ग्रहण के समय ह कुछ देर बाद छोड़ देथे, लेकिन ये पानी ग्रहण ऐसे ग्रहण हे बेटा, जिंदगी भर नहीं छोड़े रे, जिंदगी भर नहीं छोड़े। अच्छा हाँ, सुनव एक बात, बिच्छी के मारे हा रोवाथे, अउ सांप के काटे हा आदमी ला सोवा देथे। अउ सुन, जेन ला बाई हा काट लेथे ना भाई, वो जिंदगी भर न रोए न सोए, सीधा ऊपर होथे। अरे, अरे, ए दे, ए बाबू, ए का, ए दे, अरे, अरे, ओ मोर सोनू, मोर मोगो का, काय बेटा, काय रे, ए लइका का, ए दाई, आई दाई, अरे नाना रे भैया मो, नाना रे, नाना रे भैया मो, नाना रे ना, आवो, लइका धरवो। ओ, ए दैया रे नाना रे दाई रो, नाना रे नाना रे दैया रो, ना रो, ना रो, का होगे बेटा? अरे का होगे रे राजा? का होगे मोर सोना? का होगे रे? का होगे? दादा नासी का रे या? ए दिख दिखा, दिख दिखा रे, दिखा, दिखा, दिखा। ए दिख दिखा, दिख दिखा। का होगे? या दे, रोवाथे बाबू का। ए दे, ए दे। दादू ले कन दूध पिया दे जी। लइका ल मैं कइसे दूध पियाहूं वो? अलकरहा गोठियाथस। अरे देहाती गंवार, बाटल में दूध हवे, तेला पिया बर कहत हंव। लइका मन ला बिगाड़े में महतारी के पहिली हाथ होथे। नान अकन हवे लइका ह, अभी ते बाटल ला धरा दे हस, तब बड़े बाढ़ के का ओह बाटल ला नहीं धरही? ए बता, ते काबर नहीं पियातस? मैं कहूँ पियाहूँ ना, त मोर खूबसूरती ह कमजोर हो जाही। वाह रे चरित्तर, लइका भले कमजोर हो जाय, फेर तोर चेहरा कमजोर मत परे महतारी। लइका भले इहाँ दूध के मारे मरत रहय, तोर चेहरा बने टोनही कस बगर बगर बरत रहय महतारी, भले लइका कमजोर हो जाय। चुप रहे कर डोकरी, अनपढ़ गंवार, अपन जगह में चुपचाप बैठे रहा, ज्यादा मत गोठिया। हम चुपे हन दाई, हमला का हे, दू मुठा खावत कोनो कोंटा म परे रहिबो, हमर तो दिन ह निकल गे। जइसने बेटा गंवार, उसने दाई ह हवय, अनपढ़ देहाती हो। जबान संभाल के बात कर। हाँ, मैं देहाती हरंव, मोर दाई घलो देहात के हरय। फेर सुन बाई, अपन चेहरा चमकाए बर तोर कस मोला बाटल के दूध नहीं पिया हे, अपन छाती में लगा के अपन खून ला पिया हवय। बात ह जब अतका बढ़ गे हवय, जब तक ये डोकरी घर में रही, तब तक मैं घर में नहीं रहंव। ये घर ला छोड़ के जात हंव मैं ह। मत रहा ना, तैं कोन ला धीरोथस? अरे बाई, दुनिया में हर चीज दोबारा मिल सकत हे, लेकिन महतारी ह दोबारा कभू नहीं मिल सकय। अउ एक बात कहूँ पाँव हले ना, त तोर कस पनही के दुकान नहीं हे, समझे नहीं? एक बार का 10 मिनट निकल जाए घर ले। और वही समय में करबो हमर, टाइमिंग वही है। हाँ। मत रहो ना, कोन ला धीरो थस? अरे, मंगलू घर कुछ होत का जी, झगड़ा आवाज आथे। हाँ, आवाज तो आथे का। चलो, चलो, का होत देखबो, चलो तो। घर, घर तो देखबो, चलो। चलो, चलो, चलो। चलो तो, चलो। हाँ। मत रहो ना, कोन ला धीरो थस? अरे, तुमन ला का हो गे, इतना काँव काँव करत हो मंगलू? हाँ जी। एकदम यहाँ दे। काँव काँव करत। देखना महाराज जी, अउ दाऊ जी हो, हमर घर तुम्हर बहू हा अपन नौकरी के रौब जमात हवय, हमर घर दाई ला घर ले निकाल कहत हवय, तबे रहूं कहत घर में। अउ तुमन बताओ कइसे करना हे तेला। देख रे बाबू, एमे गलती तोरे गलती हे एमे। कइसे महाराज जी, ते मोला गलती बनावत हस? देख मंगलू, जतकी जर चद्दर, जतकी जर गोड़ लमाना चाही। हाँ, सही बात बोले दाऊ हा। अउ मंगलू, ते हर देहात के, अउ बहू ला हस शहर ले। लात हो महाराज। अउ ऊपर ले नौकरी वाले। हाँ। त वो तो भुगतान करे पड़ही तोला। सही बात बोलत महाराज। कइसे दाऊ जी हो? हाँ, सही बात बोला, सही बात। जब तक गाड़ी के दोनों चक्का हा बराबर नहीं रही, तब तक गाड़ी कइसे चलही जी? सही बात ला कहत हो महाराज जी। तहूँ सुन नोनी, पढ़ी लिखी होके इतना काबर इसे करत हस तें? जइसे बीज बोथे आदमी ह, वइसे फल पाथे। आज ते अपन सास के साथ अत्याचारी करत हस, घर ले बाहर निकालहूं बोलत हस, काली तोरो बहू आही, वो तोर से ऐसे करही ता? मोर से बहुत बड़े गलती होत रहिस महाराज, मोला अपन गलती के एहसास होवत हवय। आज के बाद में हा अपन सास ला माँ के समान समझहूं अउ आप मन ला शिकायत के कोनो मौका नहीं देवंव। एक बार मैं हा आप मन से निवेदन करत हंव कि आप मन मोर सास ला घलो समझा दव, मोर आदमी समझा दव, अउ महूं हा समझे के प्रयास करहूं, अउ बिल्कुल आप मन ला दोबारा शिकायत के मौका नहीं देवंव।